गायत्री बाबा गइले रहनी पहिले तब ओकर बाद भरत शर्मा जी गइले रहनी भरत शर्मा जी गइले रहनी एगो दुगो भरत शर्मा के गइनी है तो हमरा याद पड़ गइल बा तोड़े है रे काला जुगवा तो हर पर अरे खोता हसरी खोता हसरी आत्मा गमरिया धीन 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 फुरदीन उड़ जइए फुरदीन उड़ जइए पोसलो चिड़िया फुरदीन उड़ जइए पोसलो चिड़िया खोता हसरे खोता शरीर हाय हाय खोता शरीर आता महागवरैया ये निर्गुण है तो फुरदीन उड़ जाइए पोसलो चिड़ैया फुरदीन उड़ जाइए पोसलो चिड़ैया ना जाने कब तकर हिंदीरा कोहिया चिरई सिमटी बसेरा दुनिया में केहू केहू के ना सब मतलब की यार है यहाँ देव मुनि सब यही कर रीति रीति स्वार्थ लगी कर ही सब प्रीति मतलब के साथी हो मतलब के साथी हो ई मतलब के साथी हो भाई भौजैया फुरदीन उड़ जाइए पोसलो चिड़ैया फुरदीन उड़ जाइए पोसलो चिड़ैया फुरदीन उड़ जाइए पोसलो चिड़ैया सोने की
और हमनी के लागत विकास भैया ये काला में बानी, गोरा में बानी, अमीर घर बानी, गरीब घर बानी, हिंदू घर बानी कि मुसलमान घर बानी, सिख घर बानी कि ईसाई घर बानी, लेकिन ई आत्मा के ई ना लगेला। ई आत्मा अजर हो, अमर हो, अविनाशी हो, पवित्र हो। कवि जी लिखनी कहा बुआ काला में बानी कि गोर है शरीर में, बानी बिहार की बानिका समीर में। आत्मा के ही ना लगला जे केकर हम शरीर में प्रवेश कइल बानी। महल में मान महल में पानी, महल में पानी कि फूस के मरैया। महल में मान बनी रे बनी रे बनी रे समरिया रे रा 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 रा। अरे महल में बानी ये आत्मा के ना लगेला जे हम महल में बानी जे फूस के मड़ई में बानी। आर महल में बानी, आर महल में बानी कि फूस के मड़ैया। तो फुर दिन उड़ जाई है अरे तब सलो फुर दिन उड़ जाई है तो सलो महगमरैया उड़ दिन उड़ जइए